जय छठी मैया। दोस्तों, मैं आप सबका दोस्त, आप सबका भाई गीतकार पिंटू चौहान। आज हम आप लोगन खातिर लेके आई बानी छठ के बहुत ही मशहूर सॉन्ग, जौन की अगर आप लोग एकरा के बढ़िया से अच्छा से सुनब और गाई, हमके आशा ना बल्कि पूरा विश्वास बा कि बहुत सुंदर लगी और आप बढ़िया से गा दे तो मार्केट में जरूर चली। तो दोस्तों, आई सभे ये गाना के आप लोगन के हम सुना रहल बानी, लेकिन ये गाना सुने से पहले आप लोगन से एगो रिक्वेस्ट बा कि अगर आप लोग हमारे चैनल पर नया हो तो कृपया हमारे चैनल के सब्सक्राइब कर दे, लाइक कर दे, कमेंट कर दे और ये सॉन्ग के ज्यादा से ज्यादा शेयर कर दे और बेल आइकन जरूर प्रेस करब, ताकि हम जो भी सॉन्ग अपलोड करब ओकर नोटिफिकेशन आप लोगन के पास जल्दी पहुंच जाए। तो दोस्तों, आई सभे हम इस सॉन्ग के आप लोगन के सुना रहल बानी। तो दोस्तों, ये आप लोगन के मुखड़ा बा। तो इस सबसे पहले एक हम मैटर समझा देता नहीं कि ई देवर आ भाभी के मैटर बा, यानी देवर भौजाई के मैटर बा। तो एकरा में देवर आ भौजाई में दोनों में यानी कि भाभी के कुछ मिलत नहीं के, आ देवर कहता है कि चलो भौजी जल्दी घाटे पर चले कि नहीं कर देर हो जाए। तो दोस्तों, आई सभे ई गाना के हम आप लोगन के सुना रहल बानी। देवर कहता कि भौजी करो ना देर, भइल औरत के बेर, हाली दौरा उठावा हमारा माथे। तो भौजैया कहतिया तो कौची बारल जाई छठी घाटे, देवर दियरी में घी नहीं बाटे। तो दोस्तों, आई सभे इस गाना के थोड़ा सा हम आप लोगन के सुर में गा के सुना रहल बानी। देवर भौजी कोरोना देर भइल रग के बेर, इसको दोबारा गाना। भौजी कोरोना देर भइल रग के बेर, हाली दौरा उठावा हमर माथे। तब भौजैया कहेगी तो कौची बारल जाई छठी घाटे, अरे कौची बारल जाई छठी घाटे, देवर दियारी में घी नहीं बाटे। कौची बारल जाई छठी घाटे, देवर दियारी में घी नहीं बाटे। कौची बारल जाई छठी घाटे, देवर दियरी में घी नहीं बाटे। तो ये आप लोगन के मुखड़ा था। तो ये मुखड़ा के सुन के समझ में आइए गई कि गाना कैसन बा। तो अगर गाना अच्छा बा लाइक कर दी और कमेंट कर दी। तो आई सभे एक अंतरा हम आप लोगन के सुना रहल बानी। तो ये आप लोगन के अंतरा बा। आई सभी एकरा के भी हम गा के सुना रहल बानी। देवर कह रहा है भौजी हो मनवा में रखना मलिन हो, लादी है भैया यही घर से कीन हो। इसको भी दोबारा गाना है। भौजी हो मनवा में रखना मलिन हो, लादी है भैया यही घर से कीन हो। भौजाई कर रही है तो काम करेला ना देवरू हमारा, अब मती जाने कहाँ धराइल बा धूप अगरबत्ती। तो काम करेला ना देवरू हमारा, अब मती जाने कहाँ धराइल बा धूप अगरबत्ती। तो देवर कह रहा है कि देरी होता बनावा जनी बाते। तो फिर से भौजाई करे तो कौची बारल जाई छठी घाटे, देवर दियरी में घी नहीं बाटे। कौची बारल जाई छठी घाटे, देवर दियरी में घी नहीं बाटे।
कोची बारल जाई छठी घाटे देवरु दियरी में